प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर थाईलैंड दे बैंकाक च होआ करदे बिम्सटेक छेमें सम्मेलन च होए शामल। दस्सेआ इस संगठन गी विश्व दी बेहतरी आह्ला मंच। संसद ने वक्फ संशोधन बिल 2025 गी दित्ती मंजूरी। एह्दा लक्ष्य वक्फ संपत्तियें दा स्हेई प्रबंधन। केंद्रीय मंत्रिमंडल ने माली ब'रे 2024-25 थमां 2028-29 तोड़ी वाइब्रेंट विलेजेस प्रोग्राम 2 गी दित्ती मंजूरी। ते जनजातीय मंत्रालय ने केंद्र शासित प्रदेश च धरती आबा मिशन गी लागू करने गी यकीनी बनाने गितै जम्मू कश्मीर प्रशासन दे दूए हितधारकें कन्नै अपने सैह्योग दी रूपरेखा कीती पेश। नमस्कार, मैं साहिल बडयाल ते डोगरी खबरें तुं'दा स्वागत ऐ। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे बिम्सटेक इक ऐसा संगठन ऐ जेह्ड़ा विश्व दे भले बारै कम्म करदा ऐ। उ'नें इसी मजबूत करने दी जरूरत पर जोर पाया। बैंकाक च छेमें बिम्सटेक सम्मेलन च प्रधानमंत्री होरें 21 बिंदुएं आह्ली कार्य योजना दा प्रस्ताव पेश कीता, जेह्दे च सैह्योग दे बक्ख-बक्ख पैह्लू शामल न। प्रधानमंत्री होरें थाईलैंड दे 2 दिनें दे दौरे पर न। उ'नें कल थाई दे प्रधानमंत्री पैटन ग्याटारू शिनावात्रा हुंदे कन्नै दबक्खी गल्लबात कीती। उ'नें भारत ते थाईलैंड बश्कार दबक्खी सैह्योग दे सारे पैह्लुएं दा जायजा लैता। प्रधानमंत्री होरें सम्मेलन थमां बक्ख बाह्रे बंगलादेश, भूटान ते म्यांमार दे नेताएं कन्नै मलाटी कीती। श्री मोदी होरें बंगलादेश दे चीफ एडवाइजर मोहम्मद यूनुस हुंदे कन्नै दबक्खी बैठक कीती। श्री मोदी होरें भूटान दे अपने समकक्ष टिशरिंग टोबगे हुंदे कन्नै बी मलाटी कीती। एह्दे थमां पैह्ले बिम्सटेक सम्मेलन थमां बक्ख बाह्रे म्यांमार दे वरिष्ठ जनरल मिंग औंग हेलेंग हुंदे कन्नै मलाटी कीती। इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें दस्सेआ जे उ'नें इक बारी फ्ही म्यांमार च आए दे भुंचाल च जान माल दे नुकसान पर अपना दुख प्रगट कीता ऐ। संसद ने वक्फ संशोधन बिल 2025 गी पारत करी दित्ता ऐ। राज्यसभा ने अज्ज मूंह न्हेरै इसी मंजूरी दित्ती। राज्यसभा दे सभापति जगदीप धनखड़ होरें घोशणा कीती जे 128 सदस्यें दी बिल दे हक्कै च, जिसलै कि 95 सदस्यें इस विधेयक दे खलाफ मतदान कीता। जब ये फैसला किया, बहुत ही सोच समझ के फैसला किया है। आप देखिए, कल से इसका कितना स्वागत होता है, आप देखिए। इसलिए आप इतना हमको डराया, डराया बोलता है, मुसलमानों को डराया। हम मुसलमानों को नहीं डरा रहे हैं, आप डरा रहे हैं। आप डरा डरा करके मुसलमानों को आप हमारे मुख्य धारा से बाहर करने का कोशिश आप कर रहे हैं। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज आखेआ जे वक्फ संशोधन बिल ते मुसलमान वक्फ खारिज बिल संसद दे दौनें सदनें आसेआ पारित कीता जाना सरकार आसेआ समाजिक आर्थिक न्याय, पारदर्शिता ते समावेशी विकास हासल करने दी बत्ता च इक म्हत्तवपूर्ण कामयाबी ऐ। इक सोशल मीडिया पोस्ट च श्री मोदी होरें सदस्यीय ते समिति सलाह सूत्र च हिस्सा लैने आह्ले सभनें सांसदें प्रति आभार जताया। उ'नें आखेआ जे इ'नें विधेयकें गी निग्गर बनाने च इ'नें अपनी आवाज ते नजरिया पेश करदे होई योगदान दित्ता ऐ। केंद्रीय गृह मंत्री अमित शाह होरें वक्फ संशोधन बिल 2025 गी पारत कीते जाने पर स्वागत करदे होई शुक्रवारें इसी इतिहासक गै दस्सेआ, जेह्दे कन्नै वक्फ जैदातें दे प्रबंधन च ब'रें थमां चली आवा करदे अन्याय ते भ्रष्टाचार गी मकाया जाई सकग। इक सोशल मीडिया पोस्ट च अमित शाह होरें आखेआ जे संसद ने वक्फ संशोधन बिल 2025 गी मंजूरी देई दित्ती ऐ ते अज्ज इक इतिहासक दिन ऐ, जेह्दे च कन्नै न्याय ते बरोबरी दे इक नमें युग दी शुरुआत होई ऐ। राई-बाई ते करसानें दे कल्याण सरबंधी मैह्कमे दे राज्य मंत्री भागीरथ चौधरी होरें वक्फ संशोधन बिल गी इतिहासक करार दिंदे होई आखेआ जे मुस्लिम समुदाय गी एह्दे कन्नै बड़ा मता फायदा होग। समाजिक न्याय ते सशक्तिकरण राज्य मंत्री बी एल वर्मा होरें आखेआ जे आम ते गरीब मुस्लिम आबादी दे हक्कै दी राक्खी हिफाजत लेई इस बिल दी मती लोड़ ही। दूई बक्खी विरोधी धड़े दे नेता ते कांग्रेस दे प्रधान मल्लिकार्जुन खड़गे होरें आखेआ जे विरोधी धड़े इस बिल उप्पर अपने विचार सांझे कीते न। उ'नें सरकार उप्पर नकारात्मक गैईं पुट्टने दा दोश बी लाया। टीएमसी सांसद सागरिका घोष होरें वक्फ संशोधन बिल 2025 गी संविधान दे खिलाफ दसदे होई आखेआ जे एह् बिल व्यक्तिगत तौर उप्पर धार्मक आजादी गी खोंदा ऐ। संसद दे दौनें सदनें दी कार्रवाई अज्ज अनमिथे समें गितै स्थगित करी दित्ती गेई। इस सत्र दी शुरुआत 31 जनवरी गी होई ही। अपने समापन संबोधन च लोकसभा दे स्पीकर ओम बिरला होरें दस्सेआ जे इस बजट सत्र दे दौरान 118% प्रोडक्टिविटी दर्ज कीती गेई। उ'नें दस्सेआ जे निचले सदन च 16 बिल पास होए। एह्दे थमां पैह्ले संसदीय मामलें दे मंत्री किरण रिजिजू होरें दस्सेआ जे राज्यसभा च वक्फ संशोधन बिल 2025 पर 17 घैंटे चर्चा चली, जेह्ड़ी इतिहास च सभनें थमां बद्ध ऐ। लोकसभा स्पीकर ओम बिरला होरें किश टिप्पणियें गी माड़े भागें आह्ला दस्सेआ ते आखेआ जे कानून गी नियम ते प्रक्रिया दे मताबक पास कीता गेआ ऐ। By others, honorable members, our future sittings will see enhancement of these democratic values getting blossomed. जय हिंद। केंद्री मंत्रिमंडल ने अज्ज विकसित भारत विजन एट 2047 बारै अपनी वचनबद्धता दोहरांदे होई सुरक्षित ते वाइब्रेंट लैंड बॉर्डर्स गितै वाइब्रेंट विलेज प्रोग्राम 2 गी सेंट्रल स्कीम दे तौर पर मंजूरी दित्ती। आर्थिक मामलें पर मंत्रिमंडल दी कमेटी ने रेलवे मंत्रालय दे 18,658 करोड़ दी लागत आह्ली च'ऊं परियोजनाएं गी मंजूरी दित्ती। एह् चार परियोजनां त्र'ऊं रियासतें महाराष्ट्र, ओडिशा ते छत्तीसगढ़ दे 15 जिलें च फैली दियां न। एह्दे कन्नै रेलवे दे मौजूदा नेटवर्क च 1247 किलोमीटर दी बढ़ोतरी होग। 9 करोड़ रुपीस से और नए प्रोजेक्ट्स ऐड हुए। कंप्लीट चाइना बॉर्डर से रिलेटेड पहले हो चुके थे, अब उसके अलावा जितने भी प्रोजेक्ट्स हैं, बाकी जितने भी एरियाज हैं, गुजरात के, राजस्थान के, पंजाब के और इधर बांग्लादेश से रिलेटेड बॉर्डर एरिया, मिजोरम, म्यांमार से रिलेटेड एरियाज, इन सब को कवर करके एक सेकेंड फेज इसका चालू किया है। और इसमें उसी थॉट प्रोसेस के साथ काम किया है कि लाइवलीहुड अपॉर्चुनिटीज बने, बेटर कनेक्टिविटी हो, बेसिक इंफ्रास्ट्रक्चर पूरा मिले, प्लस कंप्लीट बॉर्डर पॉपुलेशन की प्रॉस्पेरिटी और सेफ्टी उस एरिया की बने। वयोवृद्ध अदाकार ते निर्देशक मनोज कुमार हुंदा अज्ज बडलै मुंबई च काल होई गेआ। ओह् 87 ब'रे दे हे। बालीवुड दे मन्ने परमन्ने दे कलाकार अपनी देशभक्ति दी फिल्में लेई भारत कुमार दे नांऽ कन्नै मते प्रसिद्ध हे। केईं द्हाकें लेई भारती सिनेमा जगत च अनमुल्ला योगदान देने लेई उ'नेंगी प्रतिष्ठित पद्म श्री ते दादा साहब फाल्के पुरस्कार कन्नै सम्मानत कीता गेदा हा। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपति जगदीप धनखड़, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें मनोज कुमार हुंदे काल होई जाने पर मता-मता अफसोस जताया ऐ। जनजातीय मामलें दे मंत्रालय ने केंद्र शासित प्रदेश च विस्तार दित्ते गेदे धरती आबा मिशन गी लागू करना यकीनी बनाने आस्तै जम्मू कश्मीर प्रशासन ते होरनें दूए पक्खें कन्नै सांझ भ्याली दा खाका त्यार कीता ऐ। जनजातीय मामलें ते राज्य मंत्री दुर्गा दास उइके होरें आखेआ जे धरती आबा जनजातीय ग्राम उत्कर्ष अभियान च 17 मंत्रालयें दी उ'नें 25 गल्लें गी शामिल कीता गेआ ऐ, जिंदा मकसद 63,843 ग्राएं च ढांचागत विकास दी बित्थ गी पूरना ऐ। मंत्रालय ने प्रदेश ते जिला इंतजामिया गी बी अनुरोध कीता जे ओह् जम्मू कश्मीर ते होरनें प्रदेशें च आधार कार्ड, जनधन बैंक खाते जनेह् जरूरी दस्तावेज बनाई लेई जागरूकता कैंप लोआन तां जे लाभार्थियें दी सरकारी योजना तोड़ी सौख पुज्ज बनी सकै। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज सरकारी तौर पर कमर्शियल पायलट लाइसेंसिंग गितै स्वदेशी ट्रेनर एयरक्राफ्ट तकनीक शुरू कीते दी घोशणा कीती ते निजी क्षेत्र गी बी इस ज्हाज गी बनाने च शामिल कीता जाग। राष्ट्री मीडिया केंद्र च आयोजित इक समारोह च मंत्री होरें स्वदेशी बनाए गेदे हंसा 3 ट्रेनर एयरक्राफ्ट गी कमर्शियल पायलट लाइसेंसिंग गितै सीएसआईआर दी तकनीक गी ट्रांसफर करने दी औपचारिकताएं गी पूरा कीता। एह् सारी कार्रवाई नमीं दिल्ली स्थित राष्ट्री मीडिया केंद्र च कीती गेई। हंसा 3 द'ऊं सीटें आह्ला ट्रेनर एयरक्राफ्ट दा लाइसेंस देने दा कम्म MS Pioneer clean AIIMS private limited गी दित्ता गेआ ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें स्वदेशी हंसा 3 दे सफलतापूर्वक प्रदर्शन ते कमर्शियलाइजेशन गितै सीएसआईआर दे विज्ञानिकें दी कोशश दी सराहना कीती। बिजली मंत्री मनोहर लाल होरें लोकसभा च जानकारी दित्ती जे जम्मू कश्मीर च पनबिजली परियोजना निर्माणाधीन, जिंदी कुल रलाइयै समर्थ 3090 मैगावाट ऐ। एह्दे च रतले, पाकलडूल, कीरू, कवार ते परनाई परियोजना शामल न। मंत्री होरें संजय उटामारो देशमुख ते अरविंद गणपत सावंत हुंदे आसेआ पुच्छे गेदे सोआल दा परता देआ करदे हे। कश्मीर वादी च रेल राहें सफर करने आह्लें दी बधा करदी मंग पूरा करने आस्तै उत्तरी रेलवे ने बनिहाल ते बडगाम बश्कार विस्टाडोम चेची रेल सेवा शुरू करने दी घोशणा कीती ऐ। इस बारै आधिकारिक तौर उप्पर दित्ती गेदी जानकारी मताबक एह् रेल सेवा इस ब'रै 5 अप्रैल थमां 3 जून तोड़ी शुक्रवारै गी छोड़ियै हफ्ते दे 6 दिन चला करग। इक अरसे दौरान हर बक्खी कुल 52 बारी एह् रेल चलग। बडगाम थमां एह् रेल बडलै 8 बजियै 35 मिंट उप्पर रवाना होग, जेह्ड़ी श्रीनगर, अवंतीपुरा, अनंतनाग ते काजीगुंड शा होंदे होई बडलै कोई 10 बजी 40 मिंट उप्पर बनी बजी 40 मिंट उप्पर शुरू होग ते रातीं 8 बजी 20 मिंट उप्पर बडगाम पुज्जग। सरकार आसेआ बेटी बचाओ बेटी पढ़ाओ स्कीम दे तैह्त चलदे राश्ट्री स्तर उप्पर 2014-15 जेह्ड़ा लिंग अनुपात 918 हा, ओह्दे च हून 2023-24 च सुधार होइयै 930 होई गेआ ऐ। लोकसभा च दित्ते गेदे इक सोआला दे लिखित परते च महिला ते बाल विकास मंत्री अन्नपूर्णा देवी होरें आखेआ जे बाल लिंग अनुपात दी घटदी दर च सुधार आह्नने ते महिलाएं कुड़ियें गी बाख्तियार बनाने लेई 2015 च एह् स्कीम शुरू कीती गेई ही। जम्मू कश्मीर च कानून ते न्यांऽ तोड़ी लोकें दी पुज्ज बधाने ते एह्दे गितै कानून दे बुनियादी ढांचें गी विकसित करने गितै जम्मू कश्मीर लद्दाख हाई कोर्ट दे मुक्ख न्यायाधीश ताशी रस्तान होरें जिला रामबन दे प्रशासनक जज पुनीत गुप्ता हुंदी मजूदगी च कल वर्चुअल ढंगै कन्नै जिला रामबन दी उखराल स्थित नमें बनाए गेदे मुंसिफ कोर्ट परिसर दा उद्घाटन कीता। मुक्ख न्यायाधीश होरें सारे खित्ते च अदालती सुविधाएं गी बधाने दे म्हत्तव पर बी लोऽ पाई। मुक्ख सचिव अटल डुल्लू होरें कल इक बैठक दी सदारत कीती, जेह्दे च जम्मू कश्मीर दी पनबिजली मसौदा नीति 2025 दा जायजा लैता। उ'नें केंद्र शासित प्रदेश च पनबिजली पैदा करने दी समर्थ पर जोर पाया ते एह्दे आर्थक विकास च योगदान बारै दस्सेआ। मुक्ख सचिव होरें पनबिजली दे खेतर च उपलब्ध समर्थ दा जिकर कीता ते आखेआ जे जम्मू कश्मीर च पनबिजली पैदा करने दी बड़ी समर्थ ऐ, एह् खित्ते दी अर्थव्यवस्था गी बढ़ावा देई सकदी ऐ। इस बैठक च चर्चा नीति दे मसौदे गी खीरी शकल देने पर केंद्रित रेही, तां जे जम्मू कश्मीर च पनबिजली समर्थ दा इस्तेमाल प्रभावी ढंगै कन्नै कीता जा ते एह्दा लक्ष्य निजी निवेशकें दे खित्ते च टिकाऊ विकास गी बढ़ावा देना हा। उधमपुर च मैह्कमा जंगलात ने गर्मी दे म्हीने दौरान लग्गने आह्ली अग्ग गी रोकने गितै कार्य योजना त्यार कीती ऐ। मौसम विभाग ने अप्रैल थमां जून म्हीने तोड़ी मती गर्मी पौने दी भविक्खवाणी कीती ऐ। इस भविक्खवाणी गी दिखदे होई मैह्कमा जागरूकता पैदा करने, अग्ग लग्गने थमां बचाव ते जंगला च होने आह्ले नुकसान गी घट्ट करने पर ध्यान देआ करदा ऐ। जंगलें दा बचाव होई सकै, इस गितै मैह्कमा जंगलात ग्राएं दे लोकें तोड़ी पुज्जा करदा ऐ, उ'नेंगी आपात प्रतिक्रिया ते अग्गै थमां बचाव गितै शिक्षित करा करदा ऐ। थोड़ा सहयोग करें फॉरेस्ट टीम। फॉरेस्ट फायर्स को कंट्रोल करने के लिए तैयारियां पुख्ता तरीके से की है। हमारे जितना भी स्टाफ है, सारा का सारा एफएसआई के फायर अलर्ट सिस्टम पे रजिस्टर्ड है। साथ में हमने सारे स्टाफ को फॉरेस्ट फायर रिलेटेड ट्रेनिंग करवाई है मार्च और फरवरी के महीनों में, और अब हम अप्रैल से हमारे जितने भी अवेयरनेस एक्टिविटीज़ है वो करेंगे। साथ-साथ हम अपने कंट्रोल बर्निंग की एक्सरसाइज भी करेंगे। और अवेयरनेस के लिए हमारी कोशिश है कि हम सारे ब्लॉक और सारी रेंजेस को कवर करेंगे, जिससे कि ज़्यादा से ज़्यादा लोगों तक आग के दौरान और आग से पहले क्या-क्या चीज़ों की सावधानियां बरतनी चाहिए, वो सब उन तक पहुंच सके। तुस खबरें दा एह् बुलेटिन साढ़े यूट्यूब चैनल https://www.youtube.com/DDNewsJammu पर बी दिक्खी सकदे ओ। एह्दे इलावा हून तुस साढ़ा एह् चैनल यूट्यूब दे क्यूआर कोड गी स्कैन करियै बी दिक्खी सकदे ओ। इस्सै कन्नै डोगरी खबरें दा बुलेटिन समाप्त होआ। देओ इजाजत। नमस्कार।